लेट हो जाही कहिके। ऐसे का? हाँ, तुमन कहाँ गे रहा? मैं थोड़ा काम से गए हूँ। हाँ। हाँ। हाँ, तो हो गए काम तुम? हाँ, हो गया, हो गया। हाँ, ले ठीक है, तो चलो तो खाना खा लीजिए जल्दी। हाँ, ठीक है ना। मैं ये कहत रहे हूँ, मैं तोर बर कुछ आज लाए हूँ। मोर बर का लाए हस आज? तो का मंगा रहे, सुरता कर। हाँ, मैं 1 किलो टमाटर मंगा रहे तोर से। अरे नहीं पगली, वो नहीं लाए हूँ, आने कुछ लाए हूँ। सुरता कर, हाँ, सुरता कर। हरा धनिया मंगा रही हूँ। अरे यार, खाए पिए के अलावा अउ छोड़ के कुछ बताबे भगवान। लिपस्टिक मंगा रही हूँ। ओहो, मेकअप पाउडर के सिवा अउ कुछ नहीं है। ले चल, मैं ही बता देता हूँ, ठीक है? हाँ, ले बता देता हूँ। अब बता, क्या हो गई, तो मैं का जान सकत हूँ, चल बता दे। मैं गजरा लाए हूँ तो। हाँ, गजरा। हाँ। जल्दी दिखा ना, तो जल्दी दिखा। खाली दिखाऊं, बस लगाऊं? लगा ही दे। लगाही कौन? तय कौन लगाही? हाँ। ले जल्दी लगा दे। ले ना तो ऐसे घूम। गजरा खोपावाली, वो मोर गजरा खोपावाली। हाँ, एक नंबर। गजरा खोपावाली, वो मोर गजरा। हाँ, कैसे नहीं? मोर गुलाबो। अब मैं कैसे दिखत हँव जी? अरे गजब, एक नंबर। अब तय हस तो मैं अच्छा दिखबेच करूँ, है ना? और मैं कैसे दिखता? तय हाँ? तोर तो कोनो जवाब ही नहीं। हाँ। तो? सुन ना। हाँ। तोर मोर जोड़ी, अगर तोर मोर जोड़ी असन मिल जाए ना, सब जोड़ी, तो कोई के जोड़ी नहीं टूटे पड़ी। चल जी, तुम कैसे गोठियाथस का, मैं अच्छा हूँ, तुम्हारे से अच्छा तो नहीं हूँ। तय अच्छा है, बहुत अच्छा है। देख, प्यार करना, समझना, ये प्यार करना अलग बात है और समझना अलग बात है, लेकिन ते प्यार करत भी है तो समझत भी है, ये दोनों खूबी है तो। यही तो मेन मतलब पकड़ है ना। पति पत्नी के प्यार के रिश्ता यही है और ऐसे होना चाहिए। कैसे चश्मा अच्छा नहीं, ऐना देखत रहे जी। ऐना देखत रहे? हाँ। चश्मा अच्छा है कि नहीं? हाँ, एक नंबर है। आगे? पहन के दिखा दे कनी। अच्छा है? हाँ, एक नंबर। आज ही ली हो। सही में? हाँ। कितना में के यार? ये है, ज्यादा के नहीं है। तो अरे, घूमे जाबो ना जी, मोरो बर लेबे ना। हाँ, हाँ, बिल्कुल। वाह, एकदम हीरो लगत है, नजर ना लगे को। मैं तो मोर हीरोइन लगत है। तो मैं तो हूँ अच्छी। है ना? तो? तै हीरोइन, मैं हीरो। अब ले, ए सब बात ला छोड़ दी, चल खाना खा ली, हीरो हीरोइन बाद में करत रहिबो। सुन ना, तोर निकाल, एके संग खाबो। एके संग? हाँ। नहीं जी, पहले तै खा ले, भूखे आए हवत। ऐसे करना, एके संग खाबो तो मया बढ़थे ना। मैं तभी खा रही हूँ। ए जी, दादा बैठ, मैं तोर बर खाना निकाल के लात हूँ ना। हाँ, ठीक। और तोर बोले आवत को। हाँ, ले चल, ठीक है। हाँ। चाप वाला आ गए, चाप वाला आ गए, एक से एक सांप, सांप देखो, जंगली सांप, जंगली सांप, एक से एक सांप, सांप, बढ़िया, बढ़िया सांप। ये दे सांप वाला आया। अरे, हट जाओ, हट जाओ, हट जाओ। सांप देखो, सांप, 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 बड़े, बड़े सांप, बड़े, बड़े सांप, देखत भर रहो, देखत भर रहो। सांप देखो, सांप देखो, सांप, जंगल के बड़े, बड़े सांप। हाँ, बिना मुड़ी पूछी के सांप, बिना मुड़ी पूछी सांप, अलग-अलग सांप है, कई प्रकार के सांप हवे। सांप देखो, सांप देखो, देखो भाई, सांप देखाए बर तो देखात हों, लेकिन कुछ पैसा कौड़ी दुहू ना, तभे तो सांप ले देखाहूँ। हाँ। वैसन सांप तुमन का सांप ला देखे हो? असोढ़िया ला, ढोढ़िया ला, पिरपिटी ला, ये लंदर फंदर सांप देखो, ऐसे सांप देखा दो कि तुमन कभी जिंदगी भर नहीं देखे हो। बच्चा बने का जोरदार ताली बजाओ, ताली बजाओ। सांप वाला, सांप उतरे हो, एरोप्लेन में आ रहे हो, तो पहली मापे मन के गांव पड़ गए ना, तो ओला साइड में खड़ा कर दे एरोप्लेन ला। काबर? बस्ती में कोई सेलर में घुस जातिस नहीं, तो साले गड्ढा वड्ढा में झपाक मर जाही कि मर जाबो कि उही कर रोकवा दे। हाँ, विदेश के 5 फ्लोर में रखे रहे हो। हाँ। हेलीकॉप्टर किराए में ले हो भाई। अच्छा। लूहूं कि कहा तो परमिशन नहीं देथे गवर्नमेंट। हाँ। सांप वाले हो भैया, सांप वाले। तो का सांप रखे है? ये विदेश के सांप है। हाँ। हाँ, भारी लंबा जहरीला है। सही में? सही में, लेकिन कुछ आप मन तो जानत हो भैया, कुछ लगथे सांप ला देखा। हाँ, हाँ, लगथे, लगथे। पैसा कौड़ी आप मन देबो कि कहात हो ना? हाँ, हाँ। ताली बजाओ बच्चा बने कर। ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। मैं आप मन ऐसे सांप देखा तो कभी जिंदगी नहीं देखे हो। भैया पैसा निकाल ले रहा भैया। पहले सांप तो देखा भैया। अरे देखा तो ना भैया, हाँ। सांप पैसा देबे ना। हाँ। वो क्या है? पैसा देबे ना भैया। पैसा देहूँ भैया। आ ना तीर में, आ ना, मत डर, आ ना, घबराथस का? बहुत बड़े। बच्चा मन का जोरदार ताली बजा दो। ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजा दो, दर्शन कर लो, दर्शन कर लो, दर्शन कर लो, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। हो गे भैया, कुछ चढ़ा दे भैया। हाँ, हाँ। चढ़ा दे भैया। हाँ, हाँ। चढ़ा दे, इहिती आ, इहिती आ जाओ। आ जाओ। आ जा, आ जा, आ जा। पैसा निकाल लो, पैसा निकाल लो। पैसा निकाल लो। निकाल, एमे डाल दो भैया। जल्दी कर, जल्दी कर। सबको चघा दो ना। ठीक है। शाम के टाइम है। चघा दो भैया। चघा दो। छू, थोड़कन महूँ छू के दे। अरे नहीं, नहीं, नहीं। 10 बार दिन बदनामी हो जाही, काबर कि मैं दांत ला तोड़े नहीं हों भाई। ये ना देना हो जाही, साले में ही अंदर हो जाही। सही बात, सही बात, सही बात। भैया, दांत ला नहीं तोड़े हों ना। हाँ, तो सुन ना, मैं बता, तो मुड़ी के तैं धरे हस, चपके हस। हाँ। तो पूछी कती के थोड़ा छू ले, थोड़ा। नहीं, वो छटारा मार देता। सांप छटारा मार दिही, मोला बदनामी मत लेबे भैया। मोर खुद हिम्मत नहीं होत। ए, दे, देख, देख। जल्दी कर भैया, जल्दी कर दे, जल्दी कर दे। पूछी कती के छुए देबे का, मुड़ी के तैं धरे, छटारा मारही तो पूछी के मारही छटारा। अरे, तैं धर के का करबे भैया? अरे, अइसे कर, इहिती आ, धरे नहीं लगे, इहिती आ, गला म पहिना दे तू, गला म पहिना। हाँ, हाँ। गला म पहिन ले। नहीं, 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 नहीं। हाँ, हाँ। मुड़ी भर के तैं धर रहा, पूछी भर के मोका छुए दे। ला थोड़ा पहिना। हाँ। पैसा ल डार दे न पहले तो। नांग भगवान के दर्शन कर लो, अइसे पाँव पर लो कहा तो गा, ले, छू के देख लो। छू ले। छू लो। छू ले ना। बने कस के धरे रहिबे। धरे हँव, धरे हँव मुड़ी ल। ए, देख, फेर धरो ना यार। धरे हँव, धरे हँव भैया, धरे हँव। ये कइसे रबड़ असन गुजगुज लगत हे का? नहीं, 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 वो धरेस ना त अटिया रहा है। अटिया रहा है? अटिया रहा है। ये का अटिया रहा है? पैसा 50 के एक आध नहीं बढ़ा देते हो क्यों? अरे बढ़ा देहूँ, लेकिन ये कइसे का, रबड़ असन लगत हे तो? आय? रबड़ असन लगत हे तो। ये दादा। ये अच्छा चीज बनाया है, तभे हवाई जहाज में चढ़ा था। ये दादा। ये दे। बताओ भला, रबड़ के का तो धर के तो ये पैसा चले आए। अब का करबे भैया, पेट रोजी बर मैं करम ल कर रहे हँव। अब आइंदे से नहीं करों, कहूँ 50 रुपया चघा देन भैया, चघा देन, पेट रोजी बर आ हों गा, चघा देते कहत रहे हँव। देबे त नहीं देस भैया। त अइसने करबे यार, जनता मन का चुतिया बनाबे, ओकर तो 50 रुपया चढ़ा दे। ये दादा। रबड़ के सांप ले आए तो देखा था जो। ये दादा, अति जन बेइज्जती मत कर भैया, मैं जात हँव जगह में। रुक, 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 नहीं, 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 भैया। अभी तो अंदर का रहा हूँ। अरे नहीं भैया। रुक, रुक, रुक। जाए का नहीं करे जाए मसाले, मोला समझ में नहीं आत हे। वो कर गेंव, मैं सोचे रहेंव दादा, भीड़ भाड़ ला देखेंव त कुछ मिल जाही, बने असन पैसा कौड़ी कमा लूँ अइसे करके। अब वो जगह तो मोर दाल ह गलबे नहीं करिस, आय, अब करों ते का चीज ला करों, साले मोर दिमाग ही नहीं पूरत हे। अच्छा, वही दे, एक झन लड़की आवत हे, आय, इही ल बेवकूफ बना लेथों। अगर बेवकूफ बन जाही नहीं, तो काबर के अइसे भी मोर स्थिति के बारे में बताहूँ, तो लड़की समझही नहीं, तो कुछ धरे होही तो महूँ ल दे दे, मजा आ जाही। रुक, रुक, आन दे, आन दे, तो ढील लगा के पूछ लूँ ओला। आवन। It's my life. ए नोनी, आ तो, आ तो। काय गा? अरे सुन तो, इसी की कहत रहेंव वो। बता नहीं तो का। का है ना, मोर धंधा पानी चलत नहीं है। 4-5 दिन से मैं खाए पिए नहीं हूँ, एकदम भूख प्यास लांघन में। आय प्राण ह मोर छूटे परत हे वो। भूख लगत हे। बने। बने जोर से लग। नहीं खाएगा। अउ 3-4 दिन हो गे, मोर धंधा ही पानी चौपट हे, त मैं काला खाहूँ, काला पीहूँ। दादा, मैं का करों गा? एक कन तिही कुछ हेल्प कर देते ना, तो। मोर करा तो पैसा नहीं गा। आय? पैसा नहीं है गा। तमड़ के देख, धरे होबे 10-20 रुपया दे देते किथों वो, नहीं धरेस का वो? नहीं धरे हों गा। आय? त नहीं धरे हों। काय हे वो? ये आलू चिप्स हे, खाबे? आलू चिप्स हे? हाँ। अब ते न भाई, अब कइसनो करके इही में, अब देत हस बड़ा प्रेम से, त इही में इच्छा गे हे मोर, ले, ले। ले, इही में खा। खाबे? हाँ, हाँ। पानी नहीं मिला तो तालाब के ले पी ले। हाँ, हाँ, हाँ। चल, ठीक। हाँ, हाँ। बने रहिबे ना? हाँ, हाँ। चल रे दादा, मोला त लगत हे, मोर दुख पीरा ल बतलाएंव तहन टूरी ह चिप्स ल दे दिस। अउ कोई घर में कोई चल दूँ, ते मोला का का नहीं मिलही। चल तो इकरे घर चलना चाहिए। चल तो रे। आय, ये इही जगह हे, मैं सांप देखात रहेंव, अउ मोर फुल बेइज्जती होइसे, पाँच पैसा कौड़ी नहीं मिलिसे, अउ लड़की ह इही घर में घुसिसे। का करना चाहिए, का नहीं करो, तभो ले अंदर में जाके थोड़ा देख तो लेथों का होही तेला। चल तो रे अंदर में रे। घर में घुसिसे, आय, वो रास्ता मिले रहिसे, त एक जबान में भूख प्यास होके केहेंव, तहन चिप्स ल दे रहिसे। कोनो घर में हे का? काय होगे गा? अरे, काय? ए, कुछ खाए पिए के होही, बासी पेट दे देते नोनी। ए, कोन हे बेटी, का होगे? ए कोन हे? ए मोर दाई हे, आ दाई। तोर माँ हे? हाँ। हाँ। का होगे? अरे पूछ ना, का होगे? का होगे? ए, आपे मन अपन लड़की से मैं ही बता देथों, नहीं बता सके। कॉलेज पढ़त हे लेकिन कमजोर लगथे। वो का हे, मैं भूख प्यास मरत रहेंव ना, तो तरिया पार में मैं बैठे रहेंव, त कुछ 10-20 रुपया हवे दे दे बेटा, अइसे केहेंव, त ये का किथे तोर नोनी ह, पैसा कौड़ी नहीं हे किथे। त भूख प्यास मरत रहेंव, त चिप्स ल दू तीन पीस बचे रहिस तेल खाहूं। बने, बने कर उठा ला दे दाई, दू तीन दिन हो गए, बैठ ना पहले, ले बैठ। हाँ, कुछ खाए पिए के पैसा कौड़ी होतिस ते दे देते, कहत रहे। सुन ना, मैं खाए पिए बर तो अभी नहीं बनाए हूँ, रुक बे, एक कनी आत हूँ ना। हाँ, हाँ। जल्दी आबे दाई। ए, सुन ना, ए दे पैसा हे, कुछु कहीं खा लेबे, ठीक? के पैसा हे? ये दादा, या 200-250 हे वो? हाँ। कुछु ले बाबा, कुछु खा लेबे, अउ मोर बेटी से कुछु गलती होगे होही त माफ नहीं, नहीं, कोई गलती नहीं हे। हाँ, ले मैं ठीक हे, चलत हूँ ना। हाँ, ले ठीक हे, त थोकन बैठ जा, चाय पानी पी लेबे। काला 200-250 दे? ए दे बाबा ह ना कुछु खाए पिए नहीं हे जी, त एला दिए हूँ मैं। ए मोर पति हे जी। ए दे, ए दे। मोर घर में कैसे आता? ए दादा, ए दादा। अरे नकली बाबा, तुमन जाना नहीं। 200-250 रुपया का दे दिया। ए दे, ए दे। तो मैं आज पुलिस के हवाले करने वाला रहूं मैं। ए दे, ए दे। पुलिस के हवाले करने वाला रहूं, लेकिन अभी ए दादा, ए दादा, ए दादा।